মেরিনা বিচ, মেরিনা বিচ সুন্দর একটা বিচ। ना देखो बुढ़ा वाला आ रहा है। जो रास्ता বানিয়েছে, যে রাস্তা দিয়ে হাঁটলে বালুতে যেরকম কষ্ট হয় হাঁটতে এরকম হয় না, এই জায়গায় হাঁটতে খুব ভালো। दारुण ये मेरीना बीच का मेन मेरीना बीच है। इधर है पूरा शहर, पूरा सिटी इधर है, पूरा सिटी यार। और ये मेरीना बीच एत सुंदर। अरे